राम राम सा, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनू स्वागत है। दोस्तों, आज आपने एक बात सुणावां पतिव्रता नारी री, जो यूं तो आ दो पड़ोसियों री बात है, एक सेठ और एक जोरी, दो पड़ोसी हा। तो कोई एक समय आयो, सेठ जी बीमार पड़्या और आंखियों रे मों दीणो बंद वे गयो। सेठ जी कने रुपया खासा हा, तो वे रुपया जोरी ने भळाया। जोरी बहुत ही अच्छो मित्र हो, लेकिन जिण दिन सेठ जी रे उण रुपयों री जरूरत पड़ी, वो जोरी बिल्कुल नट गयो कि म्हारे कने रुपया है ही नहीं। अब वा सेठ री पत्नी सेठोणी जोरी कने रुपया लेवण वास्ते गई और जोरी मना कियो जणो वा मुखिया कने गई, मुखिया मना कियो जणो कोतवाल कने गई, कोतवाल मना कियो न्याय अधिकारी कने गई। लेकिन सबों रे कनू एक ही जवाब आयो, क्योंकि सेठ री पत्नी सेठाणी बहुत ही खूबसूरत नारी ही, लेकिन वा पतिव्रता नारी ही, आपरे पतिव्रत धर्म रे माथे उण आंच तक नी आण दियो। वे सब लोग कामवश हो और गई तो वा न्याय मांगण ने ही, लेकिन हमें उणे जको उण सेठाणी हूँ डिमांड करी कि तू थारे पति ने छोड़न म्हारे हाथे आ जा, थने इता ही रुपया नहीं, थने खूब धन दिराऊं। वा पतिव्रता नारी ये हार हो और आपरे पति ने कह्यो, ए रुपया छोड़ दो, क्योंकि ये रुपया अपणा आवणा है कोनी। तो पति भी कह दियो, कोई बात नहीं, रुपया तो अपणा हा, पर नहीं आवणा है, तो ये म्हारे तरफ हूँ छोड़्या। लेकिन पतिव्रता नारी उणे आपरे पति री बात समझ में आई, खरी कमाई रा पइया है, छोड़्या क्यों जावे? वा राजा रे दरबार रे मों गई और आपरी योजना अनुसार जका व्यक्ति कामवश हो, काम वासना रे वशीभूत हो और उण सेठाणी ने न्याय नी दियो, वे ही आदमी सेठाणी रे वास्ते गवाही देवण ने तैयार होया राजा रे दरबार रे मों। तो ओ सब काम किण प्रकार होयो, आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो। और जका भी मेहमान चैनल माथे पहली बार पधार्या हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। दोस्तों, सुणता रहिजो पुराणे जमाने री अच्छी अच्छी बातों, ज्ञानवर्धक बातों, और आपरो प्यार आप जरूर देता रहिजो और वीडियो ने आप अबे ही लाइक कर दीजो, क्योंकि जितना व्यूज भाई सेण आप देख रिया हो उतना लाइक नहीं आ रिया है। दोस्तों, आप हूँ रिक्वेस्ट और प्रार्थना ही है कि आप ज्यादा हूँ ज्यादा वीडियो ने लाइक करता रहो। तो देखो, पुराने टाइम री कोई एक बात है। आजकल तो एक गांव रे मोय मोटा मोटा बैंक बण्योड़ा है। जितना रुपया वे, जितना ही उण बैंक रे मोय आप खाते रे मोय नोक दो। रुपया कटे ही नहीं जावे। वे रुपया अपणा पूरा पूरा सुरक्षित रह जावे। पहला री टाइम रे मों बैंक कुण होता? गांव रे मों चलतो फिरतो मिनख होतो, बिजनेसमैन आदमी होतो, अच्छो व्यापारी होतो, सेठ साहूकार होता, बड़ा बड़ा अच्छा व्यापारी होता, वे ही रुपयों ने परोटता। अब एक गांव रे मों एक सेठ जी रेवे। अरे। सेठ जी रे होमे एक पड़ोसी जोरी रेवे। अरे। अब सेठ जी रे न उण जोरी रे दोनों री होमे तोमे दुकानों। अबे। जोरी कई करे, एक बहुत ही बढ़िया हीरो रो व्यापारी और हीरो री पारखा करे। अरे। सेठ जी रे गांव रे मों किराणे री और कपड़े री, जो गांव रे मों जो भी घर में चीज वस्तु सइजे नी, अबे। वा दुकान सेठ जी रे। अरे। और जोरी तो खाली हीरो रो व्यापार करे। अरे। अब देखो, सेठ जी रे जकी पत्नी सेठोणी, अबे। वा खूबसूरत ही। अबे। देखो, खूबसूरती एक दुश्मन भी है। अरे। खूबसूरती दुश्मन यूं है कि हर कोई लोग उणे हामे देख अन उणे माथे बुरी नजर डाले। अबे। पर उणे मों खूबसूरती तो ही, लेकिन उणे मों एक पतिव्रता रो गुण भी हो। अब वो जोरी हो नी। अबे। जोरी हो जो एक दिन सेठ जी रे घर रे आगे वो निकलियो अन सेठ री पत्नी सेठोणी रे माथे नजर पड़ी। अब उण सेठोणी रे माथे नजर पड़ी, उण जोरी मन में विचार देख्यो, कितनी खूबसूरत आ औरत है, क्यों नी इण औरत रे हाथे ब्याव अपणो हो जावे तो अपणी जिंदगी सफल हो जावे। अब उण सेठ जी रे हाथे उणो तो ब्याव होणो, उणो परिवार अच्छी तरह चले। और जोरी है जको बहुत बड़ी मूर्खतापूर्ण बात मन रे मां लाई। अरे। अब उण रात और दिन जोरी रे मन रे मां तो ओई विचार, कदी ओ सेठ मर जावे, कदी ओ सेठ बीमार पड़ जावे। एन उण मौके ने तलाशणो प्रयास कियो, एन एड़ो जिण दिन मौको आई, उण दिन आपी एन सेठ री पत्नी ने आपरी पत्नी बणाई देवां। अब देखो, यूं करतो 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 के एक दिन वर्तमान बीता है। एन एक दिन रो समय आयो, वो सेठ हो जके रे आंख्यों है जको दोनों कमजोर हो गई। अरे। उण सेठ री आंख्यों कमजोर हुई न आपरी पत्नी सेठोणी ने कह्यो, सेठोणी, अब म्हारे आंख्यों रे मां धुंधलापन है, थोड़ो थोड़ो कम दिखे मने। अरे। तो क्यों नी, अपणे कने धन संपत्ति है, अब धंधो तो व्यापार तो मैं हूँ हाले नी। एन थारे कोई काम काज वास्ते राखणी वे तो घर रे में एक दो नौकरानी राख दो। रुपया अपणे कने घणा ही है, कोई बात री कहीं कमी है कोनी। एन मैं हूँ हमें धंधो वे कोनी। वे कोनी। क्योंकि म्हारो हमें शरीर ही कहणे में नहीं है, म्हारे आंख्यों रे मां धुंधलापन है, आंख्यों मने कम दिखे। अरे। तो मैं धंधो करूं तो ही करूं कीकर? पर सेठ जी के अपणे कने ए जितना रुपया पड़िया है नी, इणे मां यूं करो, 5000 रुपया ले परा जोरी रे घरे जमे करा दो। वो धन अपणे वसत रही, एन कदे अपणे उण धन री जरूरत पड़ी, तो जोरी म्हारे मित्र भी है, प्रेमी है, एन काम पड़ी जणो बे रुपया अपणे हसन पासा दे देई। सेठाणी कह्यो, एड़ी बात है तो हालो आपे दोनों, जो जान उण जोरी ने रुपया हूंप दो। अब वा सेठाणी न सेठ दोनों भेळा भेळा रवाना होया। सीधा उण जोरी रे घरे गया। अरे। अब उण जोरी रे घरे जान जोरी ने कह्यो, कठे घरे हो जोरी? आपरे जको उण सेठ ने सेठाणी देख्या ना, बहुत बड़ो राजी हुओ। ओ हो हो, आज तो म्हारे घरे सेठ सेठाणी दो ही आया। एन सेठ रे माथे उणने कम नजर, न सेठाणी माथे उण जोरी नजर हली। और उण जोरी सेठ जी ने कह्यो, रे कीकर आवणो होयो थोरो? आवणो तो म्हारे एक काम है। सेठ जी कह्यो, म्हारे आंख्यों री कमजोरी आई री, घणा ही वैदिया लाया, दवाई वगैरह लाई, तो कोई कार करी कोनी। अबे जको म्हारे कने 5000 रुपया मैं आपने हूंपणा चाहूं। अरे। ए 5000 रुपया मैं आपने हूंपणा चाहूं, आप म्हारा रुपया राखो। जिण दिन म्हारे जरूरत पड़ी नी, उण दिन रुपया मैं जको पासा लेन जातो रहूं। अरे। जोरी कह्यो, रे सेठ जी, कई होस कियो है, ओ थोरो आपरो ही तो घर है। अरे। एन थोरो आपरो घर है, थे थोरे आराम हूँ भले रुपया अठे मेल दो। अरे। एन थोरे जिण दिन जरूरत पड़े, उण दिन ए रुपया भले थोरे पासा लेन जाजो। जाइजो। अब सेठ जी बे रुपया उण जोरी ने हूंप दिया। अबे। एन जोरी है जको सेठ सेठाणी अच्छी खातरी करी, बने रोटियों बीजी जिमाई, पाणी बीजो पायो, अच्छी सेवा करी। अबे। एन पसे जको सेठ जी कनूं बे रुपया लेन आपरे जो खजाने में राख दिया। अब सेठ जी कनूं रुपया लेन खजाने में राख दिया। सेठ जी आपरे सेठाणी ने कह्यो, देख कितो ईमानदार व्यक्ति है। अबे। अपणी कितनी सेवा करी है, रुपया सहीजे जणो है जको अपणे बिना मांगे रुपया अपणे दे दे। अबे। खाली इशारो ही देणो पड़ी के रुपया अब म्हारे जरूरत है। सेठ सेठाणी तो उठूं घरे आया रा। अबे। बोला बोला आपरे घरे आन बैठ गया। अब देखो, यूं करते करते 12 महीना बीता, 2 साल बीता, 3 साल बीता है। अबे। 4 साल बीता, सेठ जी तो एकदम अकमांदा हो गया। अब सेठ जी होशियार, मां हिंद खोपड़ी, एन एक बार हाथों लिखोड़ियो हिसाब आप जणो दिमाग रे मों राख दे, दूजी बार पोनो ही जोड़े रो काम राखे को नहीं। नहीं। बहुत बड़ा सेठ जी होशियार। अड़ने जको सेठ जी तो आंख्यों में कमांदा हो गया। अब अड़ने सेठ जी आंधा होया, धंधो आवक नी वे जणो कमावड़ा रुपया देखो आप जणो किताक दिन हाले। अबे। उण सेठोणी आपरे पति ने कह्यो, पति देव। अरे। बे 5000 रुपया थोरे तो आंखों में कईं दीहे है नी। अबे। थोने कईं दीहे नी, इयो करो बे 5000 रुपया है नी। अबे। वे पासा लेन आओ रा। अरे। हमें वर स्यार होया है ना, वे आप लियाओ घरे राख दो, मैं उण रुपयों री नंग राख देऊं। अब मने पसे बे लुगाई मिनख ने दाव दे के नी दे, थोरे तो कहूं ठा मित्र है, पण मने बोरे माथे हमें विश्वास है कोनी। सेठ जी कहे, अरे केड़ी गेली बात करे, म्हारो तो वो प्रेमी है। अबे। एन म्हारो मित्र है, एन म्हारे मित्र माथे थू तो संदेह क्यों करे? जणो सेठोणी कह्यो, सेठ जी, हैंग टेम हरीकी है कोनी, हैंग बेळा हरीकी है कोनी, म्हारो कहणो मान लो, बे रुपया थे को तो पासा लेन आओ। अरे। तो सेठ जी उण सेठोणी ने कह्यो, जा जको थू रुपया पासा लेन आव री। लेन आव री। अब वा सेठोणी रुपया पासा लेवण वास्ते गई है। अबे। जान सेठ जी ने कह्यो, उण जोरी ने कह्यो, जोरी, मैं और म्हारे पति देव दोनों आया न आज हूँ 4 साल पहला। अबे। आपरे अठे 5000 रुपया हूंपन गया। अरे। बे रुपया थे यूं करो, मने जको दे दो, म्हारे रुपया हमें सहीजे। अबे। एन उण सेठोणी ने देखन उण जोरी कह्यो कि हमें रुपया ले जान कईं करो? अबे। हमें रुपया थोरे कठे सहीजे, जरूरत होई खास जण थोने दे देऊं। अरे। जणो सेठोणी घर री ही जकी बात बताई कि म्हारे पति देव है जको ने आंख्यों रे में कोई दिखे है कोनी, आंधा वे गया। अबे। एन रुपयों री तो सख्त जरूरत है, कदे भी जरूरत पड़ जावे, थे यूं करो रुपया मने दे दो। अबे। आ बात करी उणे जको जोरी रे मन रे मो पाप वापरियो। अबे। एन कामातुर होन उण सेठोणी ने कह्यो, सेठोणी जी, थोरे पतिदेव सेठ जी तो हमें आंधा हो गया। अबे। क्यों नी थे अठे म्हारे घरे रोज आवो। अबे। एन यूं करो, थे म्हारे हाथ ब्याव कर दो। अबे। हाल तक म्हारे जी ब्याव करणो ही है, आप दोनों ब्याव कर दो, सेठ जी तो ही आंधा है। अबे। एन बोने छोड़ दो, थे म्हारे भेळा आओ रा। सेठोणी मन में विचार करन कह्यो, रे थारा भला वे थारा, मैं कोई यूं बहते मार्ग रे मो ब्याव को की ना। अबे। देखो, ब्याव भी कई प्रकार रा वे। अरे। कोई लव मैरिज वे, कोई अरेंज मैरिज वे। अब लव मैरिज किने के? जको रे आपस रे मो दोस्ती वे। अबे। आपस रे मो प्यार हो जावे और पसे जको दोनों आपस रे मो सहमति जतान बे ब्याव कर दे। अबे। उणने तो कहूं के love marriage. Love marriage. Arrange marriage किने के? जका आपरे माँ बाप रे सहायता हूँ, वारे कहे अनुसार वे करावे जठे ब्याव करे, वोने के अरेंज मैरिज। अबे। और कोर्ट मैरिज किने के? घर बार छोड़ कोर्ट रे मो ब्याव करे, उणने के कोर्ट मैरिज। अबे। अब यूं तो कई प्रकार रा मैरिज वे सा, छोड़ो। अब उणे जको सेठोणी ने कहे, थे म्हारे हाथे ब्याव कर दो। अबे। मैं थों प्रेम करूं। अरे। सेठोणी कह्यो, रे, आप तो म्हारे देवर जी रे समान हो, देवर एक पुत्र रे समान होया करे। अबे। एन म्हारे पति देव थे आपस में बहुत बड़ा मित्र हो, इतना दिन तो मैं थोरे भाभी, आज थे म्हारे हाथे ब्याव रो डिमांड राखो। अबे। और मैं पतिव्रता नारी हूँ, म्हारे पति रे अलावा मैं दूसरे पुरुष रो मुंडो नहीं देखूं। अरे। और उणरो मुंडो देखूं तो भाई, पिता, पुत्र, उण रूप रे मो देखूं, बाकी कोई रूप रे मो नहीं देखूं। अरे। और थाने शर्म नहीं आई म्हारे हाथे एड़ी बात करतो ने? म्हारा रुपया पासा दे दो। उण कह्यो, मैं रुपया 500 कोनी ने 1000 दे दूं, पण थे म्हारे हाथे ब्याव कर दो, रुपया घणा ही है। अरे। के ब्याव नहीं करूं, म्हारा रुपया पासा दे दो। के रुपयो एक नहीं है, जाओ थोरे वे जेड़ी कर दो। अरे। ब्याव करो तो रुपया घणा ही है, नहीं तो रुपयो ही मैं थोने दूं कोनी। सेठोणी बहुत बड़ी निराश हुई। अरे। निराश होन घरे आन आपरे पति ने कह्यो, मने उण दिन ठा हो, क्यों एड़े मोड़े मिनख रे हाथे दोस्ती राखी, इणे हाथे दोस्ती राखी, जेड़े तो कोई भाटे रे हाथे दोस्ती राखी होती, अबे। एन उण नीचे जको रुपया घाल दिया होता तो बे रुपया आपे आज पासा ला सके। अबे। एन एड़े दुष्ट मिनख रे हाथे दोस्ती राखन घर रो धन गमा दियो। अबे। वो तो बहुत ही बड़ो मोड़ो काम हुयो। हमें अपना रुपया आवणा है कोनी। उण सेठ सेठोणी ने कह्यो, थू यूं कर, अपणे गांव रे मो मुखिया है। अबे। गांव रे वो मुखिया है, वांरे कने जाओ, जको 2 रुपया आपां रा पासा दिराय देई। थे उठे जाओ देखो नी मुखिया कने। अबे। सेठोणी घरूं रवाने हुई। एन बेवती, बेवती, बेवती सीधी गांव रे मों बड़ा मुखिया हा। अबे। बोरे कने जान, हाथ जोड़ प्रणाम कर खड़ी हुई। अरे। और मुखिया पूछ्यो रे, आपरो कियो गांव है, किणरे घरूं है? फलाणो फलाणो सेठ है, उण सेठ जी रे घरूं हूँ। तो बोलो, कीकर आवणो होयो? के मारा पड़ोसी एक जोरी है, जको रुपया 5000 उठे राख्या ने वो रुपया नट गयो देखो। अरे। हैं? रुपया नट गयो वो देखो। रुपया दे कोनी। उणी एड़ी हिम्मत, रुपया को दे। रुपया मैं दिरा दूं थाने उण कनूं। अबे। तो आ तो ईसोन वाली बात है, रुपया दिरा दो तो बहुत ही बढ़िया है, थे रुपया दिराओ। अबे। तो थारे रुपया हमें कठे सहीजे? के रुपया तो मारा ही है, घरे सहीजे, तो थारे पति देव, मैं तो हुणियो आंधा हो गया, आंखों में के दीहे कोनी, के आ तो बात हासी है। अबे। तो पति आंधा होया तो बोरे लारे कांई करो? आपे ब्याव कर लो। हैं? ब्याव आपे कर लो, आपे दोनों थे मारे हाथे रेवो, रुपयों री कोई कमी नहीं है। अबे। एन बा सेठोणी मन में विचार देख्यो रे थारा भला वे, जाऊं जठे ही ऑफर दे के ब्याव मारे हाथे कर दो, क्योंकि बा इतनी रूप री स्वरूप ही खूबसूरती, उणी खूबसूरती देख उणे माथे लोग फिदा हो जावे। अबे। अब मुखिया जी ने कह्यो, मुखिया जी, मारे रुपया पासा दिराओ कि नहीं दिराओ? मारे हाथे ब्याव करती वे तो रुपया दिराओ, नहीं तो निकल जाओ, कोई रुपया नहीं है। अरे। मैं हूँ, मारे कने नहीं आवणो। वा सेठोणी उठूं घरे जा, आपरे पति ने कह्यो, मुखिया ही रुपया नहीं दिरा सके। एन उणे नीति रे मों भाटा है, वो रुपया तो बिल्कुल दिरा ही नहीं सके। अरे। तो अपने शहर रे मों कोतवाल है, उठे जाओ। पहला सीधा राजा कने नहीं जाणो, शहर कोतवाल है, उठे जाओ, अन वे रुपया दिराई। अबे। आ सीधी शहर कोतवाल रे कने जान ऊभी री, उठे नमस्कार किया, प्रणाम करन खड़ी है। एन कोतवाल हमें जोन कह्यो रे कितनी खूबसूरत नारी है। और कह्यो रे आपरो अठे आवणो कीकर होयो? मारो है जको जोरी है। अबे। जोरी कने 5000 रुपया राखोड़ा है, वो रुपया दे कोनी, नट गयो। अरे। रुपया दे कोनी। जोरी री आ हिम्मत, रुपया को दे, मैं शहर रो कोतवाल हूँ और रुपया एक धमकी रे मों थोरा पासा दिरा दूं। अरे। पण थाने एक मारी बात माननी पड़ी। कांई बात? आपे जको आपस में ब्याव कर दो। अबे। के आ बात तो मारे मानण लाई ढूके ही कोनी। मैं तो थोरे कनूं न्याय मांगण वास्ते आई हूँ। अबे। एन थोरो काम है, जको काम थाने करणो सहीजे, थे जको दूसरी बात केवो। अरे। थाने भगवान, थाने जको राजा पद दियो है, उण पद रो थे दुरुपयोग क्यों करो? अरे। थोरे कने नगर कोतवाल रो पद है, उण पद रो थे दुरुपयोग करो और मारी सहायता करणी वे तो करो, नहीं तो मारे हाथे अन्याय तो कम कम मत करो। अबे। एन मारा रुपया पासा दिराओ। कोतवाल कहे, इतनी ज्यादा बात करे तो मैं थारे वास्ते किणूं लड़ाई मोल को लूँ नहीं। अबे। मारे मैं कह्यो जकी बात मन में आवती वे, तो वे ही रुपया दिराऊं, भळे रुपया घणा ही देऊं। अबे। थारो तो पति वैसे ही ओंधो है, तू मारे हाथे ब्याव कर ले। अरे। कह्यो मारे पति रे बारे रे मों ऐसी बातों मत करो, एन रुपया दिराओ तो, नहीं तो मैं मारे पासी जाऊं। अबे। उण कोतवाल रुपया दिराया को नहीं। आ है जको सीधी उठूं निकली जको न्याय अधिकारी कने गी। अबे। न्याय अधिकारी कने जान फरियाद, फरियाद, फरियाद कीना। न्याय अधिकारी पूछ्यो, रे कीकर आवणो होयो और कांई होयो? न्याय अधिकारी कोरो हमें हमें जोवे उणे। कह्यो, ए न्याय अधिकारी, ए न्यायाधीश, मारे एक पड़ोसी है, एक जोरी है, एन मारे पतिदेव बीमार पड़्या जणो मैं जको 5000 रुपया उणे उठे अमानत रे तौर माथे उठे हंभाळने दिया। अबे। अब 4 साल होया है, मारे पति ने तो कुछ आंखों मूं कांई दीहे है नी। अरे। एन मने रुपयों री सख्त जरूरत है, बे रुपया मारा पासा दे कोनी, थे रुपया दिराओ। अबे। के रुपया घणा ही दिराऊं, दिराऊं क्यों कोनी? रुपया तो देई, वो है जको खोंड खान रुपया देई, दे कीकर कोनी? आपरा रुपया वो राखे के में? थे रुपया दिया है हंभाळने तो बे रुपया पासा देणा पड़े। अरे। उण सेठोणी कह्यो कि देणा वो तो वो देत रहो, पण वो रुपया तो मने पासा दे कोनी। अरे। थे हालो ने रुपया मने पासा दिराओ, तो वो रुपया मने पासा दे सके। अबे। न्याय अधिकारी कह्यो, उण वास्ते थाने एक काम करणो पड़ी। कांई काम करणो पड़ी? आज की रात थाने अठे मारे महल में रहणो पड़ी। अबे। सुबह थे जाजो परा, मैं आऊं सढ़ घोड़े ने उणे रुपया हाथों हाथ थोरा पासा दिरा दूं। अबे। उण सेठोणी न्याय अधिकारी ने कह्यो, रे थे थोरे मन रे मों एड़ा विचार कीकर आया? मैं आपरे कनूं न्याय मांगणे वास्ते आई, आप मारा ते अन्याय करो, न्याय नी दो मने। अबे। एन थोऊं लोग अपेक्षा कहूं करे, थोरे मन रे मों एड़ा है जको भाटा कीकर है? अरे। न्याय अधिकारी कह्यो, रुपया चाहिए तो मारो कहणो मानणो पड़ी, मारी बात राखणी पड़ी, नी सहीजे तो थे थारे ढूके जो कर लो। अरे। आ बात करी, आए जको सेठाणी उठूं रवाने हुई, अन घरे जान, आपरे पति रे कने जान, हेठी बैठी बैठ, कहो पति देव। अरे। उण रुपयों ने थे हमें पोंतर जाओ। अबे। बे रुपया हमें आवणा है नी, बिल्कुल नी आवणा है। अरे। तो होयो कांई, होयो कांई कि जोरी कने गी जणो जोरी नट गयो। अन आप मने जको इण प्रकार उण नजरों मने देखी और मने मारे हाथे अभद्र व्यवहार कियो। अन मारे हाथे जको अच्छे व्यवहार हूँ बात नी करी। अरे। जणो मैं गांव रे मुखिया कने गई आपरे कहणे। अबे। पर मुखिया ही उण जोरी रो बाप निकलियो। वो ही उण ही धक गयो। अबे। और पछे नगर कोतवाल कने गई थोरे कहणे, तो वो ही रुपया दिरावण में जको मारो सहयोग बिल्कुल नी कियो। अरे। तो यूं क्यों करे, न्याय अधिकारी कने जाओ और न्याय अधिकारी जरूर न्याय देई। कहो पतिदेव, न्याय अधिकारी कने मैं जावण नो को आड़नो कियो। अबे। उण कोतवाल कनूं सीधी न्याय अधिकारी कने गई, लेकिन न्याय अधिकारी कहूँ कीनो, उणी है जको मारे हाथे अच्छो व्यवहार नी कीनो। अरे। इण वास्ते मारो कहणो मान लो, बे रुपया पोंतर जाओ, छोड़ दो, रुपया अपणा है। अरे। अन कदी अगर मौको आयो तो और रुपया है जको कढावणी हिम्मत राखो, अन बे रुपया है जको लावो अन वोने सजा भी दिरावो। अरे। अब सेठाणी वा पतिव्रता नारी बहुत बड़ी होशियार भी ही। अबे। अन आपरे पति ने कहो, अन पति कहो हुआ तो छोड़ो भाई, रुपया नी दे तो बीजो कांई करो। अरे। सेठाणी कहो, पतिदेव रुपया तो छूटे कोनी, पर उण वास्ते मैं एक स्कीम करणी पड़ी। अबे। तो हम थारे ढूके जी कर, पण रुपया थे लेईजे तो नी, रुपया तो हम वो दे है कोनी, मैं वांदो आदमी कांई करूं। अब सेठाणी कहूँ कीनो, उठूं सीधी बाजार गी। अरे। बाजार में जान आप जणो एक लोहार रे घरे गई है। अबे। लोहार रे घरे जान, लोहार री पत्नी लोहारणी ही, उणूं है जको धर्मेलो कियो। अबे। लोहारणी हूँ धर्मेलो करन कहो, भाई, थू मारे धर्म री बहन है। अबे। अन मारे हाथे जको एड़ा एड़ा मनखा बो है जको गलत व्यवहार कियो, इण वास्ते बोने सबक सिखावणो है, अन थू कोई सहायता मारी करे तो कर ले। अबे। अब वा लोहारणी धर्मेलो कियो और उणे जको एक एड़ो मार्ग बतायो। अबे। उण कहो, मारे पतिदेव बहुत ही बढ़िया कारीगर है। अरे। अन बोने को जको तीन बक्सा बढ़िया बणा दे। अबे। अन उण दोनों बहनों आपस रे में अच्छी बातचीत परी कर लोहार ने के तीन मोटा बक्सा बणा दिया। अरे। बक्सा केड़ा बणाया के उणे में एक आदमी पूरो पूरो आ सके। अबे। पूरो पूरो आ सके, ऊभो नी रहणो, खाली वो बैठो रह सके मो। अबे। अन वो बक्सो केड़ो, 3 फुट तो डीगो, अन 1.5 बाई 1.5 रो चौड़ो। अबे। एड़ा तीन बक्सा परा बणान, सेठाणी बुण तीन बक्सों लेन आपरे घरे गी। अबे। अब वा लवारणी बहुत ही अच्छो है जको उणो सहयोग कीनो, एक बहन रो फर्ज निभायो। अबे। सेठाणी घरे परी जान सेठ जी ने कहो, थे थारो होश ही मत करो, थे थारे बैठा रो कमरे में आराम हूँ रोटियों ठोको। अरे। अन मैं बे रुपया जरूर उण जोरी कनूं पासा लाऊं, रुपया मैं नी छोड़ूं। अबे। चाहे कुछ भी हो जाए तो। अब अण कांई कीनो, सेठाणी आपरे जकी नौकराणियों ही नी। अबे। दो एक, बोने आप जणो हावळ हिका दी, के मैं जो भी काम करूं, अण काम रो थने जो मारो पूरो सहयोग करणो, थने ध्यान राखणो। अरे। अब आ सेठाणी आप जणो तावड़ो माथे जोरदार, अन सीधी उण जोरी रे घरे गी। अबे। जोरी रे घरे जान बोली बोली खड़ी। जोरी कहो, आज पासो कीकर आवणो होयो थोरो? अबे। कहो, मैं आप हूँ माफी मांगण वास्ते आई। हैं? माफी मांगण वास्ते आई। माफी किण बात? के काले आप है जको मने कोई अच्छी बात करी, आपरी बात मैं मानी कोनी। अबे। और मैं कितनी बदकिस्मत औरत हूँ, मने आपरी बात मान लेणी चाहिए, पण मैं आपरी बात नी मानी। आज मैं आप कनूं माफी मांगणे वास्ते आई। अबे। अन इण संसार रे में रुपया कोई हाथे थोड़े ही हाले। अबे। अरे कोई मिनख रो प्रेम भी तो हाथे हाले। अबे। अन आप प्रेम रूपी मने बात करी, मैं आपरी बात स्वीकार को करी, इण वास्ते मैं आप हूँ माफी मांगणे वास्ते आई हूँ। अबे। आ बात करी, जोरी है जको एकदम बहुत बड़ो राजी हुओ। अन राजी खुश होन कहो, वाह रे वाह, वाह रे वाह, आज तो दिनमान घरे आयो। अबे। कहो, माफी मांगणे री कठे जरूरत है? हैं? माफी मांगणे री कोई जरूरत कोनी। तो मैं आपने मेहमान ने तौर माथे म्हारे घर रो मैं न्योतो देवण वास्ते आई। अबे। तो म्हे घणा ही आं, तो इयों करजो, आज थे है जको शाम रा म्हारे घरे 7 बजते ही आ जाजो। अबे। ठीक है, 7 बजते ही मैं आऊं। और रुपयों रो होच मत करजो, बे 500 कोनी, मैं 7 ही दे देऊं, टेंशन मत करो। अबे। हैं? रुपया मैं बे 5000 थोरे दियोड़ा वे तो देऊं ही, ऊपर ही है जको 500-700 रुपया भळे दे देऊं। अरे। बीजो थे होच ही नी करणो। ठीक है, तो हांज रा 7 बजे थे तो आजो रा। इयों कहन बा सेठोणी सीधी घरों में जा, एन सीधी मुखिया रे घरे गई। अबे। और मुखिया जी रे घरे जार मुखिया जी ने कह्यो, मुखिया जी, मैं आप कनूं माफी मांगणे वास्ते आई। अबे। और थे कितनी प्रेम री बढ़िया बात करी, थोरे आपरे प्रेम ने मैं परख करी नी। अबे। और कितनी मैं बदकिस्मत औरत हूँ, मैं आपरे प्रेम ने ठुकरा दियो, मैं आपरी बात नी मानी, मने इण बात रो बहुत बड़ो पछतावो होयो। अबे। जद मने पछतावो वेग्यो जणो मैं आज पाछी आप कने माफी मांगणे वास्ते आई। अबे। मुखिया कह्यो, रे नहीं, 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 माफी क्यों मांगो? माफी मांगणे रो कोई काम नहीं है। और आज का थे तो अठे रह जाओ। कह्यो, अठे तो मैं को रूं नी, पण म्हारे पतिदेव तो वैसे ही औंदा है, थे हांज रा 7:30 बजती म्हारे घरे आ जाजो। 7:30 बजती थे तो म्हारे घरे आजो रा, एन पछे है जको आपे प्रेम री बातों करो। अबे। अब वो मुखिया बहुत बड़ो राजी हुओ। एन मुखिया रे कनूं बा औरत निकली, वा जको सेठोणी सीधी उण कोतवाल रे घरे गई। अबे। कोतवाल रे घरे जान कोतवाल देखी उणने आवती ने कह्यो, रे हमें कीकर आवणो होयो आज? के मैं आपरे कने माफी मांगण वास्ते। अरे। अरे तो ये माफी मांगण वास्ते, आपने तो माफी मांगणी कोई जरूरी नहीं है। अरे आप तो राजी होने बोल जाओ तो मैं जिंदगी भर आपरी गुलामी कर दूं। अबे। माफी मांगणी कठे जरूरत है? कह्यो तो मैं आपने न्योतो देवण वास्ते आई हूँ। आज शाम रा 8 बजे तो थे म्हारे घरे शाम रा आ जाजो। अबे। अब है जको कोतवाल ने 8 बजे रो कह दियो, एन सीधी है जको न्याय अधिकारी कने गी। अबे। न्याय अधिकारी कह्यो, अरे आज कीकर आवणो होयो आपरो भळे? एन काले तो आप म्हारे कनूं नाराज होन गया और मने तो मोटो मोटो ज्ञान देता कि थारो काम कई है। कह्यो, म्हारी गलती होगी, एन ए बातों मने नी करणी चाहिए। आप तो बहुत बड़े पद माथे हो, बहुत बड़ा अधिकारी हो, आपरो सम्मान करणो म्हारो धर्म कर्तव्य है। मैं आपरो सम्मान नी कियो, इण वास्ते मने रात भर नींद नी आई। अरे। और आपरे प्रेम ने ठुकराऊं तो मैं संसार रे मों बहुत बड़ी अभागण नारी हूँ, मैं किणूं प्रेम करूँ? अबे। इण वास्ते शाम रा 8:30 बजते ही थे तो म्हारे घरे आ जाजो। अरे। अब है जको आ बात कह परी बा सेठोणी तो आपरे घरे गई। अबे। घरे जान दिन भर है जको अच्छा अच्छा पकवान बणाया, अच्छा अच्छा भोजन बणाया। अरे। एन अड़ने है जको शाम रा 7 बजते ही, दिन भर बे तो बोने नशो ही नी होयो, जोरी ने, मुखिया ने, कोतवाल ने, न्याय अधिकारी ने, तो करो शाम वे न करो सेठ जी रे घरे जाओ। अबे। अब है जको शाम रा 7 बजते ही बो जोरी धम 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 दे हेठों रे घरे। अबे। सेठ जी तो आपरे आंख्यों आंधा वे बैठा, सेठ जी ने हैंग बात उण सेठोणी करोड़ी ही। अबे। आ है जको बक्सा वे एक कमरे में ले जान तीन ही राख दिया। अबे। अब सेठोणी एक कमरे में जान जोरी ने जको स्वागत कियो, जोरी ने बैठाया, पाणी बीजो पायो, के वाह रे वाह, भला आया। एन थे तो बात राख दी म्हारी, बाकी मैं जाणी थे म्हारे माथे नाराज हो गया। नी, नी, थोरे माथे मैं मरियो ही नाराज कोनी, थोरे माथे नाराज हुयो थोड़ी धके। अबे। आप तो म्हारी दुनिया हो, दुनिया। अब इतनी मोटी मोटी उण जोरी बातों करी है। एन जोरी ने आप जाणो रोटी जिमावणा रू बो थाल लावणी बात करी, जड़े जको बारू खट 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 दरवाजो बजायो। दरवाजो कण बजायो? उण सेठोणी री वे नौकराणी, बोने हमजोड़ी, बढ़िया अच्छी पढ़ायोड़ी। अबे। बो खट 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 दरवाजो बजायो अन उण सेठोणी मों बैठी बैठी कहे, कुण है? के थोरे भाई थोने मिलणे वास्ते आया। हैं? के थोरे भाई थोने मिलणे वास्ते आया। अबे। अब उण जोरी ने कह्यो, रे म्हारे भाई नी आज भेळा आई है मिलणे वास्ते, देखो तो खरी, पण थे तो अठे बैठा रो, मैं जाऊं म्हारे भाई ने मिलण आऊं। अबे। जोरी ने मों परो बणान बारू दरवाजो बंद कर दियो। दियो। दरवाजो बंद परो कर बा बारे जान बैठ गया रो। पाड़े जे कमरो, उण कमरे में जान बैठी, उण आपरे नौकराणी ने कहे, थे तो बारे ऊभी रो, टेंशन मत करो, म्हारे केवड़ो जो थे तो करती रहिजो। अबे। वा है जको जिण कमरे रे मों जोरी उण पाड़े ज कमरो, उण कमरे में जान बैठी, 7:30 बजिया, मुखिया उठे आया। एन बो दरवाजो खोल्यो, एन मुखिया कह्यो, वाह रे वाह, वाह रे वाह, आज तो मने अठे बुलायो, न्याल कर दियो। अबे। कह्यो, आपरो बहुत बहुत स्वागत है, पाणी बीजो पायो। एन आपे जको बे बातों करणी हुरू करी है, जेड़े बारूं दरवाजो बाज्यो। अबे। दरवाजो बाज्यो, उण सेठोणी कह्यो, कुण है? कह्यो, मैं शहर कोतवाल हूँ। अबे। एन मुखिया है डग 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 धूजण ढूका रे, कोतवाल अठे क्यों आयो है? म्हारो ठा तो नी पड़्यो? सेठोणी कह्यो, हाको मत करो। थोरो तो किणी ठा है कोनी। पण म्हारे पतिदेव रे अन कोतवाल रे आपस रे बहुत अच्छी दोस्ती है। वो न मती वो म्हारे पति ने जोवण ने आया हुई। एन वेता है जको विचार देख्यो हुई भाई म्हारे हूँ मिलण जावे, इण वास्ते वो दरवाजो बजायो हुई। पण थे होश मत करो, सोना आवता अठे ओ संदूक पड़्यो है, अण संदूक रे मों पड़ जाओ। बे अठे आई ने हमार घूम फिरने 1 मिनट लाग, पाछा जाता रही, मैं कह देऊं भाई म्हारे पति देव मिल्या हो तो थे जाओ परा न पाणी बीजो पा न अठूं भीर कर देऊं। थे तो अण संदूक में पड़ जाओ। उण संदूक रे मों बाड़ माथे जको कोटो दे परो न ताळो दे दियो। खोल्यो दरवाजो न आया कोतवाल मों। कोतवाल कह्यो, कठे आपणे पलंग बीजो कठे? अन बैठो अठे अन आपे जको बातों हुरू करो, रात हमें निकल जाई। उण सेठण कह्यो, हाँ, सही बात है। पाणी बीजो पायो, अठी अठी जको सेठोणी फिरी न जेड़े तो आप दोनों 8:30 हो गया। बारूं दरवाजो वाजो खट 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 खट। एन आ जको सेठण कह्यो, कुण? के मैं न्याय अधिकारी। न्याय अधिकारी रो नाम लियो, कोतवाल तो ओ डग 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 धूजे रे, मौत आई जके में कोई फर्क नहीं। अबे। उण सेठोणी ने कह्यो, न्याय अधिकारी अठे क्यों आवे? अठे तो म्हारे पतिदेव ने मिलण आया हुई, अठे आया 2 मिनट बैठी तो मैं चाय नाश्तो कराऊं। अबे। एन अठूं जाता रहे कहीं कोई। तो मने देख्यो जिनो मार दई। ओ पड़्यो बक्सो, संदूक, इणे मों बैठता हो थे तोरे। अब वो मों धके मुखिया बैठो, वो बातों ने हैंग हुणे, पण बोल के तो पकड़ी जावे। अब वो उणने ठा पड़ गयो, सेठोणी आज फसाया जके में कोई फर्क नहीं। अबे। अपणी तो मौत आई जके में कोई फर्क नहीं आज। अरे। पण म्हारे लारे शहर कोतवाल आई है जको बुरी तरह फंस्या है, उणने ही मों बंद कर दिया। एन उणने हाथे हाथे न्याय अधिकारी आज मों आन बैठ गया। बातचीत करी, जेड़े जको उण फटाफट बारूं दरवाजो बजायो। केणे? उणे जको नौकरानी, नौकरानी दरवाजो बजायो तो सेठोणी कहे, कुण है? कि मैं थोरी नौकरानी। क्यों बजायो दरवाजो? रात भर दरवाजो नी बजावणो। के थोरे भाई आया थोने मिलण रू। म्हारे भाई? ओ हो, म्हारे भाई तो आज 4 वर होया, मैं मुंडो ही को देख्यो ना, आज आया, आज थोने मिलण आया। अबे। तो न्याय अधिकारी ने कह्यो, हमें म्हारे भाई मिलण आया जणो हमें थे यूं करो, अण बक्से रे मों पड़ जाओ। अबे। एन अठे आई 2 मिनट में पोंतरा न बारे मेल देऊं, पछे जो दरवाजो बंद कर देऊं, हो जाऊं। न्याय अधिकारी उण बक्से रे मों पड़्यो, माथे ठोक खूंटो ताळो दे दियो। अबे। अब चारों ने चार टेम दीनी, एक ने 7, 7:30, 8 ने 8:30। जोरी ने तो पाड़ले कमरे में बंद कियोड़ो, मुखिया ने बक्से में बंद कर दियो, अबे। कोतवाल ने बक्से में बंद कर दियो, न्याय अधिकारी ने बक्से में बंद कर दियो, तीन ही बक्सा जोड़े जोड़े पड़िया। अबे। तीन ही जोड़े जोड़े पड़िया, मुखिया ने अन कोतवाल ने तो पक्को ही ध्यान है, पण कोतवाल ने ठा नी कि मुखिया म्हारे पाड़े ही बंद है, पर न्याय अधिकारी ने ठा नी कि मुखिया अन कोतवाल म्हारे पाड़े बंद है। अबे। बंद बात रो पतो नी आपस रे में। ओ भाई, वा तो बारे गी परी, अड़ने जको आप जणो 9 बजिया। अबे। एन खाणो बीजो बणा, झट दे थोड़ी जोरी वो कमरे में हो न जोरी जिण कमरे में, अबे। उण कमरे रो दरवाजो खोल्यो, जोरी कह्यो, रे थे करो गया हा? हमें पासा आया, आ रात यूं ही गमा देवो थे। अबे। के यूं को गमाऊं, उण पाड़ले कमरे में हाल जाओ। तो हालो पाड़ले कमरे में। अब जोरी ने वा सेठोणी पाड़ले कमरे में लान एन हाथ रे मों मोटो लठ लियो। लठ परो लेन मों कीनो दरवाजो बंद, नौकरानी ने कहे, थे मों आओ। अबे। जोरी ने कह्यो, बोल, म्हारा 5000 रुपया थारे कने है कि नी है? तू नटियो कीकर, म्हारा 5000 रुपया थारे कने है कि नी है? म्हारा रुपया बता को सही। अरे। एन बे ज्यों ही आया नी, मुखिया 100 रुपया मुखिया लेन आया, न कोतवाल 2 रुपया लेन आया, न्याय अधिकारी 500 रुपया ला लान दे दिया, रुपया घणे लेन आया बे। सामर आया जका। पर उण जोरी ने कह्यो, अब तीन ही पेटियों पड़ी उठे, एक रे मों मुखिया, दूसरी में कोतवाल, तीसरी में न्याय अधिकारी, तीनों रे मों बंद न उण पेटियों रे आगे ही जा बात करी, उण जोरी ने काबू पकड़ परो। पण जोरी ने पतो नी कि मुखिया न कोतवाल न्याय अधिकारी तीन ही अठे बंद है। अबे। बुण तीनों ने इण बात रो पतो नी, आपस रे मों गड़ो पे तीन ही अठे नड़ नड़ बंद हो। सेठोणी उण जोरी रे चार हापट ठोक्या मोरा में, बोल, 5000 रुपया म्हारा थारे कने है कि नी है? अरे। है कि नी है वहां पर? के सा, म्हारा 5000 रुपया तो है, म्हारा कने है थोरा 5000 रुपया। एन थोरा 5000 रुपया नटे कुण? अरे दूध म्हे दोन देवां, 5000 कोनी, 7000 देवां। थे होस ही मत करो, थोरा रुपया म्हे पासा दे देवां। तो हुआ ठीक है, रुपया तो है? के रुपया म्हारे जरूर है। अबे जको उणी कमरे में बंद कर दियो, उणी कमरे में बंद कर दियो। बंद कर दियो। अबे जको कमरे में बंद परो करन आ जको सेठाणी रात भर आराम हूँ आपरे घरे हूती री। अबे। दन उगे ने आपरे पति ने कह्यो, हमें जाऊं मैं राजा रे दरबार में। अबे। राजा रे दरबार में जाऊं, म्हारा रुपया बोने दिराणा ही पड़ी। अबे। आ सेठाणी सीधी राजा रे दरबार में जान कह्यो, फरियाद, फरियाद महाराज, फरियाद, फरियाद। अबे। राजा कह्यो, रे कई हुयो? कह्यो, मैं आपरे कने फरियाद लेन आई हूँ। अबे। म्हारे पाड़ोस रे में एक जोरी है, उण जोरी ने 5000 रुपया दिया ने वो रुपया नट गयो, पासा दे कोनी। अबे। तो सीधा राजा रे दरबार में आया, गांव रो मुखिया कटे? मुखिया कने जाणो चाहिए, हैं? उण मुखिया रे कने जाणो चाहिए ने। अबे। लाओ उण जोरी ने पकड़ लाओ, जोरी कटे? जोरी तो म्हारे घरे ही है। लाओ उन्हें पकड़, जोरी ने पकड़ लायो। के जोरी, इन्हें रुपया 5000? के रुपया म्हारे कने है ही कोनी, मने कोई रुपया दिया ही नहीं। अबे। रुपया दिया ही कोनी। हाँ, हाँ, रुपया तो को दिया। ठीक है, उण सेठाणी ने कह्यो, सबूत? के सबूत तो देऊं, सबूत तो देऊं, पर वो काम तो मुखिया रो अन कोतवाल रो बोरो है, थोड़ा म्हारे तक क्यों पूगी? के मुखिया कने जाऊं, को मुखिया तो गांव में ही है कोनी, तो कोतवाल कने जाणो चाहिए। कोतवाल ही आज इण नगरी में है कोनी। अबे। अरे तो न्याय अधिकारी कने जाणो चाहिए, वे ही इण नगरी में कोनी। राजा कहे, और हैंग भेळा भेळा ही दूर जा सके। अबे। और मने पूछ्यो बिनो और म्हारी आज्ञा बिनो बे हैंग गया कीकर बार? पतो लगाओ। राजा उठूं आपरा आदमी भेजा, फिरता फिरता गया, नी तो कोतवाल मिलिया, नी मुखिया मिलिया, नी न्याय अधिकारी मिलिया, कोई नी मिलिया। अबे। वे कोई मिलिया नी, उण जको जोरी ने इण बात रो पतो नी, अपणे जको पोल तो खुलड़ी है। अबे। एन उण बात रो पतो हो कोनी, जोरी तो ही नट गयो, बे तीन ही मिलिया कोनी। राजा कह्यो, भाई देखो, ए न्याय अधिकारी, कोतवाल, मुखिया ने जको रो है जको हैंगों रे पद है जको छीनणो पड़ी, क्योंकि बे पद रो दुरुपयोग कियो न कोई काम पड़े न बे नगरी में को रे न बारे बिना के बारे गया कीकर? अबे। और तो देशद्रोही जेड़ो काम गयो। राजा कह्यो, थारो न्याय तो करो, सेठाणी ने कह्यो, पण सबूत ला, कोई सबूत है, कोई गवाह देवण वाळो है कि वाकई में 5000 रुपया ने दिया? अबे। के बिल्कुल गवाही देवण वाळा है म्हारे कने। आपरा आदमी भेजो और मैं जो गवाह देवण वास्ते हमार बुलाऊं मिनख। अबे। कह्यो, कितना आदमी भेजणा है? थे तो चार पांच सात आदमी भेज दो। सात आदमी सेठाणी रे भेळा भेळा गया। सेठाणी कहे, तीन ये जो कोई बक्सा है नी, ये उठाओ माथे अन राजा रे दरबार में लो। अबे। अब वे तीन ही बक्सा ले अन राजा रे दरबार रे मों राख दिया। अबे। राजा कहे, इण बक्सों ने कई करो? के ए बक्सा ही तो है म्हारा गवाही देवण वाळा, ए बक्सा ही तो म्हारी गवाही दे। अरे। और बक्सा ने थे पूछ लो, ए गवाही हो रहा दे जणो तो है ठीक बात, अन हो रहा गवाही नी दे तो दरबार हूँ बारे परा लेन घणा रा आला लीला कोंटा भेळा परा करन तीन बक्सों ने परा नोखन पछे आग लगा दो। अबे। बक्सों ने बाळ दो, क्योंकि गवाही देई तो ठीक बात है, नी तो बाळ दो। अरे। एन मो बैठा बैठा मुखिया न कोतवाल डग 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 अधिकारी न बे धूजे। केड़ी मौत आई है। हाथे कीना कोमड़ा देवे किणने दोष, खोजी जी री पालड़ी न कोंदा लीना खोस। अरे। बाढ़ कीनी भायाली कर कुटुंब से रोस, हाथे कीना कोमड़ा न देवे किणने दोष। दोष। हाथे करन खाडो खोद दियो। एन अबे जको मौत आई जके में कोई फर्क है को नहीं। अरे। अब उठे बे बक्सों रे मों बोल जावे तो राजा बोने मार दे, अठे बक्सों रे मों कई करो रे? थारी कई गलती है जो थे बक्सों में आया? अब राजा कह्यो, बक्सों रे कने जान कह्यो, भाई देखो, आ सेठोणी केवे एक जोरी ने 5000 रुपया दिया। अबे। इण बात री थे गवाही भर सको, थारे कने एक सबूत है, थे गवाही पूरी दे सको, वाकई में सेठोणी पैया दिया? पण उण बक्सों रे मों कोई आवाज नी आई। अरे। कोई प्रकार री आवाज नी आई। उण समय रे मों राजा उण सेठोणी ने कह्यो, सेठोणी, इणे मों तो कोई आवाज आई कोनी, गवाही देवण वाळो मने कोई दीहे कोनी, ना आपको गवाही है दे, गवाही दे कटे? तो महाराज, बाकी तो कई कोनी, थे बक्सों ने लो बारे, एन आप जणो घास फूस घणी आई नोख परी, उणे मों माथे मेल बक्सा ने लगाओ आग। जो ए बक्सा गवाही दे जणो तो ठीक बात है, नी तो म्हारा रुपया गया, म्हारा रुपया जो माड़ी नी चाहिए। एन पछे थे कहो जो हूँ कर देऊँ। अबे। लिया बक्सा बारे, बारे लेन घास फूस रे मों नोख्या, नोक परा न आग लगावण ढूका, न आग बा लागी नी। बगसो रे मो तप लागो ना, होय मरां रे, होय मरां, डाडण ढूका मो। अबे। राजा कहे, मो कोई मिनख है? तो मिनख तो है ही है। ए तो बोले कोनी, काबू काबू क्यों है? मो तो मिनख है। राजा कहे, मिनख मर जी, बारे काढो। बारे परा काढ मुंडे मोय जको नोक्या पाणी रे मोय, ठंडा किया पासा। अबे। बोलो रुपया सेठोणी, इण जोरी ने 5000 दिया को दिया ने? के सा दिया, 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 तीन ही बक्सों में आवाज आई के रुपया दिया। अबे। जोरी ने कहे, जोरी कीकर, रुपया थने दिया, तू नटे कीकर? के रुपया तो मने दिया कोनी ने बक्सा। अरे बक्सा बोल न के। राजा उण सेठोणी ने कह्यो, माजलो कई है, बात कई है, बात तो बता। अबे। के महाराज, ये ढकणिया खोल दो, बात अपने आप तो ठा पड़ जाएगी। के साबियों, साबियों मारे कने री। के साबियों दीनी, बक्सा रा ढकण खोलिया न के मो है जको बाबरा भूतोड़ा मुखिया जी निकलिया। दूजोड़ो खोलियो न के कोतवाल निकलिया। अरे। तीजोड़ो बक्सो खोलियो न आप जणो मो न्याय अधिकारी निकलिया, आधो शरीर है जको खोरड़ीज गयो मो हैंग। अबे। पसीने हूँ लथपथ होड़ा न घायल होड़ा निकलिया बारे। एन माथो कियोड़ो नीसो, राजा रे आगे हाथ जोड़्या न खड़ा। राजा एकर तो ओरे होमे जोवे ने एकर सेठोणी होमे जोवे रे सेठोणी और तीनों री आ हालत। अबे। मारे नगरी में तो मेन मुख्य आदमी आई जा। अबे। एन और या हालत हुई कीकर? कह्यो महाराज, ए बतावे तो ठीक बात है, नहीं तो पछे मैं आपने बताऊं और मैं नहीं सहूं के आ बात मैं फैलाऊं। अरे। राजा उण सेठोणी ने कहे, तू हड़ेक मने कह दे। जणो बा पूरी पूरी राम कहानी सुणाई कि मारी आ बात हुई। अबे। एन जोरी मारा 5000 रुपया हजम करिया, जोरी री नीत खूटी, जणो मैं मुखिया जी कने गई, मुखिया जी री नीत खूटी, जणो मैं कोतवाल कने गई। एन कोतवाल री बुद्धि भ्रष्ट हुई, जणो न्याय अधिकारी कने गई, पण हपाई होपो पड़्यो, जणो पछे मैं जको ओ काम, ओ कदम उठावणो पड़्यो। अबे। लास्ट में मैं आप रे कने आई हूँ, आप मारो न्याय कियो है, गवाह तो यही देवणिया है। और कने गवाही, जणो कह्यो गवाही दी कीकर, कीकर कहूँ, और जोरी हो जको जोरी ने और कने लान केवाड़ी कि मैं 5000 रुपया थने दिया है कि नहीं दिया। जणो जोरी है जको उण बे बक्सों रे मो बंद आन पाड़ बैठे आ बात करी, जणो अने बात रो पक्को ध्यान है। अबे। जोरी लालच हो मारा ते ब्याव करो। राजा, न्याय अधिकारी, कोतवाल, मुखिया, जोरी स्यारों ने दिया जेल में, एन रुपया उण सेठाणी रा पासा दराया, और वा पतिव्रता नारी आपरे सूझबूझ हूँ और आपरे बलबूते माथे, ताकत माथे आपरा रुपया पासा लिया। अबे। एन उण रुपया देन उणे जको आपरे पति रो वैद्य कनो इलाज करायो। अरे। एन राजा उण पतिव्रता नारी ने धन्यवाद दिया, वाह रे महान नारी वाह, आज जको थे थारी सूझबूझ हूँ और थारी अकल हूँ जको अने शिक्षा भी दीनी, एन भ्रष्ट मंत्रियों ने सबक भी सिखायो, एन अने जको सजा भी दिराई। अरे। थारा रुपया भी थे पासा ले लिया। सेठोणी रुपया लेने आपरे घरे गई और वने जको भ्रष्ट मंत्रियों ने सजा दिराई। राजा आपरे न्यायाधिकारी, कोतवाल, मुखिया जको ने हेंगो नी पद है जको बर ले दूजा पद लिया, वने जेल में बंद किया और खाया पिया राज किया। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने बात, आपने वीडियो पसंद आयो वेला। बात अगर अच्छी लागी हुए तो वीडियो ने लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल में सेट कर दीजो। मिलांला पासा अगले दिन फेर कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। दोस्तों, फेसबुक माथे वीडियो देख रिया हो तो फॉलो कर लीजो, इंस्टाग्राम माथे हो तो चंपालाल बामणी नाम आईडी है, उन्ने आप फॉलो जरूर कर लीजो। मिलांला पासा अगले दिन, जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।